नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आंव संगवारी हो छत्तीसगढ़ी पोंगा बरी बनाए के विधि। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। तो देखा, ए करे ले हंव मैं यहाँ पोंगा, ये हरे डिमी कांदा के डंठल। अब एला मैं काट ले हंव, धो भी ले हंव। धोए के बाद में एला बीच से चीरा लगात हंव। देखा, ए तरीका से एला चीरा लगा लेना हे सबो पोंगा ला। अब एला हमन हा लेरगा बरी, ढेखरा बरी, पोंगा बरी भी बोलथन। तो चीरा लगाए के बाद में एला कोरल लेना हे। देखा, कोनी के मदद से या फिर चम्मच के मदद से एला कोरल लेना। जैसे रखिया कुम्हड़ा के बरी बनाथन ना, कोरथन, वही तरीका से एला भी कोरल लेना हे। तरीका से पोंगा ला बड़ी बनाबे ना तो ज़्यादा टाइम नहीं लगे, कम मेहनत में बन जाथे बड़ी हा। अभी थोड़ा से खुजलाथे संगवारी, तो आप मन हाथ में तेल लगा सकथव या फिर नींबू घिस सकथव या फिर पॉलीथीन में हाथ में लगा के एला छील सकथव, तो जेकर से हाथ ह नहीं खुजलाए। तो देखव, एकरा सबो पोंगा ह कोर्रा गे रहिस हे, अउ कोर्राए वाले पोंगा ले एकरा बर्तन में रख के, बड़े से बर्तन में रख के एला गिलास के मदद से एला कद्दूकस कर लेना हे। तो देखो, कद्दूकस हो गे हवय। एकर बड़ी ह बहुत ही टेस्टी लगथे, जैसे जिमी कांदा के सब्जी ह टेस्टी लगथे ना, वैसे एकर बड़ी भी बहुत ही टेस्टी लगथे। तो देखो, एकर में ले हंव बर्तन, तो बर्तन के ऊपर में एकरा चरिहा ला रख दे हंव अउ एकर ऊपर में एला पोंगा के पीठी ला एमे डाल देबो, जेकर से एकर पानी ह छन के नीचे आ जाही। तो देखो, ये चरिहा में डाल दे हंव मैं ह पोंगा के पीठी ला सबो ला। तो देखो, पानी निकलना शुरू हो गई थोड़ा थोड़ा। तो एकर ऊपर में लगा दे हंव मैं ह ढक्कन, अउ एला ऊपर से कोई भी भारी चीज से एला दबा देना हे, अउ एला रात भर बर इसने ही छोड़ देबो। तो अभी हो गई सुबह के टाइम संगवारी हो, एकर बड़ी बनाए के टाइम। तो देखो, पानी पूरा नीचे उतर गे हे। तो एला बड़े से बर्तन में पलट लेबो पीठी ला। अउ देखो, पानी पूरा निकल गे हवे एकर। अब एकर में ह दाल पीस के रख ले हंव, 1 किलो दाल हरे उड़द के। अउ आप मन जतना मात्रा में बड़ी बनात हव, ओकर हिसाब से आप मन ह दाल ले सकथव। तो दाल ला एमे डाल देथन। थोड़ा से दाल ला बचा दे हंव, अगर जरूरत पड़ही तो बाद में डाल लेबो एला। तो एला बढ़िया से एमे दाल ला मिला लेबो, अच्छा से एमे मिला के फेंट लेबो। तो देखो, बढ़िया से दाल ह मिक्स हो गे हे। तो दाल बचा के रखे रहे ना, ओला भी एमे मिला लेथंव मैं ह। दाल ला भी बढ़िया से एमे मिला लेबो अउ बढ़िया से फेंट लेबो। तो देखो, बढ़िया से दाल मिक्स हो गे हे, फेंटा भी गे हवे। तो चलो फिर एला चेक करके देख लेथन कि बड़ी हमर बनाए बर तैयार हे कि नहीं। तो एकर में ह बर्तन में पानी ले हंव, तो पानी में ये लोई ला डाल के देखत हंव। देखा, थोड़ा थोड़ा तैरत हे अउ थोड़ा से अउ फेंट लेथन। तो थोड़ा से फेंटे के बाद में देखो, छोटे से लोई डाले हंव मैं ह, तो पूरा ऊपर आ गे हे, पानी में तैरत हे, मतलब हमर बड़ी बनाए बर बिल्कुल तैयार हे। तो चलो फिर बनाथन एकर बड़ी। तो एकरा में पर्रा में कपड़ा बिछा दे हंव। हाथ में पानी लगा लेबो। अब एकर लेबो छोटे से लोई, अब एकर गोल करके बना लेबो एकर बड़ी। एकर तरीका से बना लेना हे। अउ बड़ी के आकार ला आप मन ह छोटे बड़ी अपन हिसाब से आप मन ह बना सकथव। तो ये तरीका से सबो बड़ी ला बना लेबो। अउ मैं छोटे छोटे ही बनात हंव, काबर कि अभी धूप ह ना अच्छा से तेज नहीं हे, बदल बदल भी करत हे, तो मैं छोटे छोटे ही बना ले हंव बड़ी ला। तो देखो, सबो बड़ी ह बन गे हवय। एला धूप में सुखा दे हन, अउ एला बढ़िया से 4-5 दिन धूप अच्छा से सुखा लेना हे, अउ एला स्टोर करके रख सकथव आप मन ह। अउ जब भी बनाना होही तो आप मन बना सकथव। तो वीडियो आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक करिहव,